बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार। जयकारा मां बावे वाली दा, बोलो सच्चे दरबार की। ओम, ओम, ओम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम। सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम, बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिवे को आतुर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए। जय सिया राम, बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सहस बदन तुम रो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल यहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भए सब जग जाना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मिलि मुख माही, जलधि लाँघ गए अचरज नाही। जय सिया राम, बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज संभारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुमरो भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय जय पढ़े हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो शत बार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो जे पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय मह डेरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुर भूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम, सीता राम सीता राम, सीता राम सीता राम, मंगल राम सीता राम, मंगल भवन सीता राम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल, श्री राधे। जय हो। जय हो। वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। आ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। हरि बोल, जय हो, ताली। जय हो, ताली मारिए। हरि बोल। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। हरि बोल, ताली, मीठी मीठी ताली, बड़े भाव से सभी लोग आए। जय हो, हरि बोल। सभी बड़े भाव से गाइए, जय हो। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। ओ 10वें दरवाजे आले वाले होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे आले वाले होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की। कल तुस गोस्वामी तुलसीदास जी दा परिचे सुना दे। पैह्ले कथा कोलू पैह्ले कुसै दा बी परिचे जरूरी नेईं। माता पार्वती ने शंकर भगवान अग्गें प्रश्न कीता, "हे भोले बाबा, हे महादेव, सारे वेद थुआड़े मुख च वास करदे न। एह् वेद बी भगवान शिव जी दे मुख चों निकले। तुस जगत गुरु ओ। पिछले जन्म च में थुआड़े कोलों कथा नेईं सुनी, जेह्दे कन्नै मिगी आत्महत्या करियै मरने पेआ। 87,000 साल दा वियोग होई गेआ। में थुआड़े चरणें कोलों दूर होई गेआ। हे महादेव, में होर वियोग नेईं सैह्ना चांह्दी। में थुआड़े चरणें कोलों दूर नेईं होना चांह्दी। अज्ज ठीक। मिगी राम कथा सनाओ। राम कथा मन गी विश्राम दिंदी, आत्मा गी सुख दिंदी। पैह्ले ते सुख साढ़े अंदर होग, फिर अस बाह्रा सुखी होगे। जेह्दे अंदर सुख नेईं, ओह् बाह्रा कदें सुखी नेईं होई सकदा। बंदे दा बाह्रा दा कर्म गै दस्सी ओड़दा कि अंदरा एह् दुखी। ते अंदरा सुखी बंदा होंदा सत्संग कन्नै ज्ञान। ज्ञान मीन्स लो। जि'यां जि'यां साढ़े अंदर लो होग, अस अंदरा खुश होंदे जागे। जि'यां जि'यां न्हेरा होग, भड़कदे जागे। न्हेरा बंदे गी भड़कांदा। तां गै हनुमान चालीसे च आखे दा ऐ, "श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार।" तुलसीदास आखदे कि मैं अपने सतगुरु दे चरणें दी ध्यान करियै, सतगुरु दा ध्यान करियै उं'दे चरणें दी रज मस्तक गी लांगा। निज मन मुकुर सुधार, निज होंदा अपना, निज अपना मन, अपने मन गी मैं कि'यां सुधारना? तुलसीदास आखा दे, निज मन मुकुर, मुकुर होंदा सीसा, मुकुर आखदे सीसे। निज मन मुकुर सुधार। जि'यां सीसे दे उप्पर मैल जम्मी होई, कक्ख निं लगदा। ओह्दे उप्पर रोज कपड़ा मारने पौंदा, फिर बंदे गी अपना आप लगदा। इ'यां बंदे दे अंदर मन बी सीसा ऐ, मन बी सीसा ऐ। निज मन मुकुर सुधार, मुकुर सीसा। मन रूपी सीसे गी अगर तुसें साफ करना ऐ, तो गोस्वामी आखा दे, सत्संग जरूरी, सत्संग दा कपड़ा मारना पौना। घर शीशा लग्गे दा थुआढ़े, तुस नेईं इक हफ्ता ओह्दे उप्पर कपड़ा मारेओ, ओह्दे बिच तुसें कुछ निं लब्भना। इ'यां हर मनुक्ख दे अंदर इक शीशा लग्गे दा ऐ, मन, ओह् बी मैला होई गेदा विशे विकारें कन्नै। गुरु दे सत्संग कन्नै उस शीशे गी पैह्ले असें साफ करना। जिसलै शीशा साढ़ा अंदरा साफ होई गेआ, फिर सानू चार फल मिलने। वरन्यो रघुबर बिमल जसु, जो ता इक फल चार। केड़ा केड़ा फल मिलदा फिर? धर्म, अर्थ, काम, मोक्ष। पैह्ला धर्म, धर्म करना, अच्छे कर्म करना, पुन्न करना। पुन्न करियै इंसान देवता बनदा, स्वर्ग जंदा। स्वर्ग च छड़े देवता रौंह्दे, स्वर्ग बिच छड़े देवी देवता रौंह्दे। जेह्ड़ा स्वर्ग जंदा, ओह् देवता बनदा। स्वर्ग जंदा बंदा पुन्न करियै, पुन्न करो ते बंदा देवता बनदा, स्वर्ग जंदा। पर उत्थे बी पुन्न मुक्की जंदे ते उसी फिर जन्म लैना, शांति उत्थे बी। उत्थे भोग न, सुख न, शांति। दूआ ओह्दे कोलू बद्ध पुन्न करियै जंदा बंदा, ओह्दा दुख करना ही पौंदा। ते जित्थे दुख होवे, ईर्षा होवे, उत्थे शांति होई निं सकदी। शांति फिर कुत्थे? पुन्न कर, फल दी इच्छा नहीं रख, निष्काम कर्म, जेह्दे बारे च गीता ने आखेआ। इक ओह् कर्म ऐ, कर्म करना ऐ, फल दी इच्छा नहीं रखनी, ओह् बंदा फिर वापस नहीं आंदा, ओह् परमात्मा राम गी मिली जंदा, कृष्ण गी मिली जंदा, ओह् नहीं वापस आंदा। कर्म करना, फल दी इच्छा नहीं रखनी। हून मैं तुसें बिल्कुल सादी भाशा च समझान लगा, अजें भी तुसें समझ नहीं आई। की नहीं समझ आई? केइयें चिरें दा रक्कड़ पेदा ऐ मन, बंजर पेदा, ते बंजर जमीना च यकदम हल नहीं लगदा। उस बंजर जमीना गी पैह्ले JCB कन्नै पुट्टने पौंदा, खु'ल्ला करना पौंदा, फिर पानी लाने पौंदा, फिर हल बनदी, फिर फसल होंदी। केइयें जन्में दा थुआड़ा मन बंजर पेदा। इक निष्काम कर्म कीता जंदा, ओह् कर्म बंदे गी शांति दिंदा, सुख दिंदा, आनंद दिंदा। ओह् कर्म बंदे गी इत्थे सुख शांति दिंदा, अग्गे बंदा परमात्मा दे घर कीर्तन होंदा जंदा, सिद्धा रब दे घर। जेह्ड़ा कर्म करियै फल दी इच्छा नहीं। जियां मैं रोज हवन करना, पर मैं कोई फल थोड़े मंगा, इ'यां समझा। केईं लोक ते आखदे ना, कादसी आह्ले दिन हवन करी लैन्ने आं, बड़ा महात्मा। अज्ज मस्सेआ हवन करी लैन्ने आं, बड़ा महात्मा। अज्ज द्वादशी हवन करी लैन्ने आं, बड़ा महात्मा। ओह् निं, मेरे जेहा बंदा रोज करा दा, फल निं मंगा, फल दी कोई, फल गी कदें सोचेआ गै नेईं कि फल केह् होंदा। ओह् फल फिर मिगी परमात्मा ने देना। जिसलै बंदा मंगे नेईं, थुआड़े घर कोई नौकर कम्म करे, थुआड़े कोल तनखाह मंगदा नहीं, हां जी, हां, नहीं मंगदा, इक-दो म्हीना ओह् घाटे च रेही सकदा, क्योंकि इक-दो म्हीना होई सकदा तुस ओह्दी परीक्षा लैओ, भई एह्दे अंदर कोई चलाकी ते निं। जिसलै लगातार 6 म्हीने, साल, 2 साल फ्री करदा रेहा, फिर तुस घरा दियां उसी चाबियां बी सौंपी ओड़गे, दुकाना दियां चाबियां बी सौंपी ओड़गे कि ईमानदार बंदा। फिर ओह् मालक बनी जंदा। मालक उसी गै आखदे कि यार, इ'यै मालक ऐ। जेह्ड़ा मंगे नेईं, उसी फिर रब्ब दिंदा। ते रब्ब दा देना कि'यै लेआ? रब्ब दा देना ऐसा ऐ कि कुत्थै कुबेर जुआरी, जुआ खेलने आह्ला, अपने माता-पिता दे गैह्ने बेचियै जुआ खेलने आह्ला जुआरी, परमात्मा ने उसी कुबेर बनाई ओड़ेआ, खजाना मंत्री। परमात्मा दा देना इ'यै लेआ। परमात्मा दे उप्पर जेह्ड़ा बंदा डिपैंड होंदा ऐ, परमात्मा जिसी दिंदा ऐ, इन्ना दिंदा, इन्ना दिंदा, उसी लोक बिच बी तत्ती हवा निं लगदी। जिसलै इत्थूं जंदा ते परलोक बी ओह्दा बड़ा सोह्ना बनी जंदा, जेह्ड़ा कर्म करे ते मंगे नेईं। फिर हून में होर थोह्ड़ा विस्तार दस्सना कि जि'यां शास्त्री महाराज ने भजन कीता, मंगेआ कक्ख निं। अज्ज दिक्खो रब्ब ने किन्ना कुछ दित्ता। मेले लग्गा दे, हजारां दुनिया कट्ठी होई। एह् रब्ब दा देना होंदा। इ'यां समझाया तुसेंगी बड़ी इ'यां बरीकी दे कन्नै। कपिल भगवान दे अग्गें ओह्दी माता देवहूति ने इ'यै आखेआ हा कि में अनपढ़ बुड्ढी, रक्कड़ पेदा मन, एह् तेरी संस्कृत मिगी समझ निं आवा दी। मिगी कोई सादी जेही भाशा च सत्संग सना, मेरा बुड्ढी दा कल्याण होई। ते फिर कपिल भगवान ने बड़ा सिंपल सत्संग सनाया, बड़ा सादा सत्संग सनाया, जेह्दे कन्नै बुड्ढी सिद्धी भगवान दे घर जाए, है ना? में तां मसालां दित्तियां। इक तुस कर्म करदे ओ, फल दी हीखी रक्खियै, ओह्दे कन्नै तुस स्वर्ग जाना। अच्छा कर्म, मरना निं, तुसें फल मिलना, पर ओह् बी कुछ निं। इक तुसें कर्म करना ऐ, जि'यां मेरे जेहा बंदा ऐ, रोज 4-5 घैंटे ठौकरें दी पूजा करा दा, पर मंगा दा थोड़े, कोई तनखाह् थोड़े लै दा कुसै कोला, लै दा? तनखाह् लै दा कुसै कोला? लेकिन 4 घैंटे 5 पूजा करनी, रोज हवन करना, तनखाह् निं लै दा। ओह् तनखाह् मिगी रब्ब ने ऐसी देनी, ऐसी देनी, मेरा लोक बी उन्न सोह्ना बनाई ओड़े दा। जिसलै जाना ते उन्न परलोक आपूं लैन आई जाना। इसी आखदे निष्काम, निष्काम। कथा बी सुननी ते निष्काम भावना कन्नै, कथा सनानी बी ते निष्काम भावना कन्नै। फिर पूजा बी करनी ते निष्काम भावना कन्नै। फिर स्वाद तुस आखा दे ओ, मजा, मजा इन्ना आग, इन्ना आग कि तुसेंगी इस संसार दा सब गप्पां सप्पां भुल्ली जाना। मेरे जेहा बंदा पूजा च बौंह्दा, पता निं लगदा किन्ने घैंटे इ'यां लग्गी जंदे सकैंटें च। इन्ना मजा आंदा। मजा की आंदा ऐ कि मी कोई हीखी गै नेईं कि मी कुसै दा मतलब लेई करां। मिगी इ'यै हीखी ऐ अपने स्वाद लेई, अपने मजे लेई। तुलसीदास ने आखेआ, राम कथा मी अपने मन दी शांति लेई करां। में कुसै कोला कोई तनखाह् निं लै दा, अपनी आत्मा दी शांति लेई। और जेह्ड़ा बंदा अपनी आत्मा दी शांति लेई भजन करदा ऐ, अपना आत्मा दी शांति लेई पूजा करदा ऐ, अपनी आत्मा दी शांति लेई कथा सुनदा ऐ, अपनी आत्मा दी शांति लेई कथा सनांदा ऐ, अपनी आत्मा दी शांति लेई तीर्थ करदा ऐ, उस बंदे गी की निं परमात्मा देग? जरूर देग। पर अस करने आं घट्ट, मंगने आं ज्यादा, जेह्दे कन्नै दुखी होई जंदा। मंगने आह्ला बंदा कदें सुखी होई सकदा? मंगने आह्ला बंदा आस्ता आस्ता इन्ना भखौड़ा बनी जंदा, इन्ना भखौड़ा बनी जंदा। इक मंगना, पर कबीर आखा दा, "मांगन मरन समान है, मत कोई मांगियो भीख। मांगन से मरन भला, जे सतगुर की सीख।" अस उ'नें गुरुएं दियां गल्लां मनचै, जेह्ड़े गुरु रब्ब दे घर गे। बड़ा सुंदर शिव जी पार्वती दी प्रिस्त ऐ, जित्थै नित रोज राम कथा होंदी। इस लेई निं होंदी कि इत्थै कोई चढ़ावा होऐ, इस लेई निं होंदी कि इत्थै कोई लोक मत्था टेकन। अपनी शांति लेई, अपने स्वाद लेई कथा कीती जाए ते ओह् मजा। मैं ते भाई अपने मजे लेई कथा गाना होन्ना, जित्थै बी जन्ना। 30 साल होई गे मिगी कथा गांदे। 30 साल। हून अजे आंदे होई संजू आखा दा हा, इसी मी भेजे दा हा कथा करन कठुए, कल मुक्की ऐ। आखा दा, लोक आखा दे हे जी, "एह् लेआ तेरा गुरु आई, एह् लेआ कोई लब्भना गै निं।" सना दा हा गड्डी च औंदे होई, आखला, "तेरा गुरु जिन्न ना कुसै कोलू कोई रपेआ मंगेआ, ना ओह्दा रपेआ अल ख्याल होंदा। बस कथा करदा, कुसै ने दित्ता खरा, कुसै ने नेईं दित्ता खरा।" आखदा, "इ'यै लेआ गुरु कोई निं।" ते शांति बी तां ना, मजा बी तां ना, नंद बी तां ना। क्योंकि लगन जब तक साढ़े हिरदे च नेईं होग, तब तक साढ़ी गल्ल नेईं बननी। अज्ज कौन ऐ मजे लेई भगवान दा नां लै दा? कोई लै दा? अज्ज भगवान दा नां बी लोक लै दे, मता चढ़ावा होऐ, मती आमदन होऐ, ते फिर शांति तुपदे। कुत्थूं लब्भनी शांति महाराज जी? शांति उसी लभदी जेह्ड़ा निष्काम कर्म करे, निष्काम कर्म। मैं पाइयै ते नेईं सना दा, मैं पाइयै ते नेईं सना। पार्वती माता शिवें गी आखा दी, "हे महादेव, हे भोले बाबा, थुआड़े कोलू कोई ज्ञानी दुनिया च कोई नहीं, थुआड़े कोलू कोई बड्डा जगत गुरु दुनिया च कोई नहीं ऐ, जिदे मुख विच वेद निकले। बड़े बड़े ऋषि, सिद्ध मुनि, संत, देवता भी थुआड़े चरणें च बेहियै थुआड़े कोलू कथा सुनन औंदे न। हे भूस्वामी, मिगी भी ऐसी कथा सनाओ जेह्दे कन्नै मेरे भी स्यापे मुक्की जान, मेरा भी मरना जम्मना मुक्की जाए, मैं भी अमर होई जां थुआड़े आंगर।" तो शिव जी कहते, "धन्य है देवी तू, धन्य है तेरे माता पिता, धन्य है तेरा कुल, धन्य है तेरा वंश।" किन्ना सुंदर प्रश्न कीता है। नौ प्रश्न पार्वती ने कीते। नौवें प्रश्नें दा गै उत्तर शिव जी ने रामायण च दित्ता। पैह्ला प्रश्न कीता कि हे स्वामी, एह् जेह्ड़ा राम राम तुस जपदे ओ, एह् कोई बक्खरा ऐ? इक राम अयोध्या दे घर पुत्तर बनी आया, ओह् अलग ऐ, जां उसी गै तुस जपदे ओ? मेरे मना च शंका ऐ, क्योंकि ओह् राम त्रेता युग च आया, तुस ते अनादि काल कोलू राम राम जपा दे ओ, ओह् दोए इक कि'यां होई सकदे? हाय हाय, किन्ना सुंदर प्रश्न ऐ। शंकर आखन लगे, "हे देवी, इ'यै लेई सोच ते कुसा मूर्खें दी होंदी। जिस राम गी मैं जप्पा दा, उ'ऐ राम इस त्रेता युग च दशरथ दे घर पुत्र बनियै आया। एह् इक बारी निं आंदा, एह्दे लक्खां अवतार। जिसले बी इस धरती माता गी जरूरत होंदी ऐ, उसले गै राम केईं अवतार लेइयै औंदा ऐ।" आखन लगी, "फिर दस्सो, केह् अवतार की लेआ भगवान ने? केह् कारण हा भगवान दा अवतार लैने दा? जे भगवान बगैर अवतार दे गै सब कुछ करी ओड़दा, ते फिर उसी जरूरत केह् पेई अवतार लैने दी?" समझ आवा दी तुसें गल्ल? नेईं, पैह्लें दस्सो, आवा दी नी? बोल सियापति राम चंद्र भगवान की जय। बोलो पुरुषोत्तम महात्म की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। क्योंकि पुरुषोत्तम मास चला दा, 3 साल दे बाद च आया। इस पुरुषोत्तम मास दे विच इक बारी राम आखने कन्नै 1000 बारी राम आखने दा फल मिलदा। इस पुरुषोत्तम मास च इक पुन्न करने दे कन्नै 1000 पुन्न मिलदा ऐ। एह् ऐ कि पुन्न करने लेई अर्थ होई गेआ पैसा, धर्म, एह् जेह्ड़ा तुस करा दे ओ, एह्दे कोलू बड्डा धर्म केह् ऐ? फिर दूआ होई गेआ अर्थ। अर्थ आखदे धन गी, पैसे गी। तुलसीदास आखा दे, पैसा किस लेई बंदा कमांदा ऐ? कि उस पैसे कन्नै में पुन्न करां, धर्म करां, तीर्थ करां, दान करां। जे उस पैसे कन्नै में पुन्न निं करना, ते पैसा कमाना कैह्दे लेई? जे अपने कमाए दे पैसे कन्नै कुसै ने तीर्थ गै निं कीते, कुसै ने कोई कुसै गी रुट्टी दा ग्राह् गै निं खलाया, कुसै ने जे कोई भगवान दा नांऽ गै निं जपेआ, कोई कथा गै निं सुनी, ते फिर पैसा कमाइयै रक्खना कैह्दे लेई? एह् होई गेआ अर्थ। अर्थ कन्नै धर्म करना। धर्म, अर्थ, काम, मोक्ष। पैसा इस लेई कमाना ऐ कि ओह्दे कन्नै में धर्म करां। कामना ओह् मना च पैदा करनी ऐ कि जेह्ड़ी कामना साढ़े मन गी शांति देवे, साढ़े मन गी पवित्र करे। कामना ओह् पैदा निं करनी कि अस कुसै दे बोझे च चोरी पैसे कड्ढचै, दुखी करी ओड़चै। कामना ओह् पैदा निं करनी कि कुसै दी जमीन मल्ली लैचै। एह् गंदियां सोचां, कामना असेंगी दुखी करी ओड़ङन। कामना करनी कि मेरे कोल पैसे होङन, में कथा करवानी ऐ। कामना एह् करनी, मेरे कोल पैसे होङन, में भगवान दा सोह्ना दरबार सजाना ऐ। कामना एह् करनी, मेरे कोल पैसे होङन, में हरिद्वार गंगा स्नान करना ऐ। ऐसी कामना तुसेंगी सुखी करग। चौथा आई गेआ मोक्ष। कोई भी कुछ करना ऐ, मोक्ष लेई करना। जे मोक्ष नहीं मिलेआ, ते साढ़ा सब कुछ व्यर्थ गया। ते मोक्ष मिलदा ऐ, भगवान दियां कथां सुनदे रहो, सुनदे रहो, सुनदे रहो। एह् मना च निं आवे कि मी सुनी दी ऐ, एह् अहंकार ऐ। बार बार सुनो। पार्वती पुछदी, भोले बाबा, भगवान ने राम अवतार की लेआ? केह् कारण ऐ लैने दा? शिव जी आखा दे, "देवी, केईं कारण न भगवान दे अवतार लैने दे। पैह्ला कारण एह् कि इक बारी देव ऋषि नारद ने भगवान गी श्राप दित्ता कि जा, जि'यां मी स्त्री दे वियोग च तड़फा दा, तुम राम बनियै ते स्त्री दे वियोग च रोवें, जि'यां मी रोआ दा।" इक ते एह् कारण ऐ राम दा अवतार लैने दा। दूआ कारण ऐ कि मनु सतरूपा पैह्ला राजा ते रानी होए, सब तों दुनिया दा पैह्ला पुरुष ते पैह्ली स्त्री। उ'नें हजारां साल तपस्या कीती नैमिषारण्य तीर्थ, सीतापुर जिले च चक्र तीर्थ बी उसी आखदे। अज्ज बी उं'दी दौनें दियां समाधियां न उत्थै। उस राजे ने ते रानी ने 87,000 साल तपस्या कीती, पिंजरे होई गे शरीर दौनें दे। उं'दी तपस्या पर खुश होइयै ते भगवान ने दर्शन दित्ते। हाय हाय, बड़े सुंदर भगवान, बड़े सुंदर सीताराम। जिसलै राजे गी ते रानी गी आखेआ, "अक्खां खोलो, में थुआड़ी तपस्या पर खुश होया, कुछ मंगो," ते शरीर सिनका ने खाई ओड़े दा हा दौनें दा, बुड्ढी बुड्ढे दा। आखा दे, "प्रभु, बोलचे अग्गें शरीर गै निं रेह्दा।" भगवान ने शंख दा जल दौनें उप्पर त्रौंकेआ, दौनें दा शरीर अष्ट पुष्ट होई गेआ, जि'यां हूने आए न तपस्या करन। भगवान ने आखेआ, "कुछ मंगो, बड़ी तपस्या कीती ऐ तुसें।" राजे ते रानी ने जिसलै सामने सीताराम दे दर्शन कीते, बड़े सोह्ने, ते कक्ख निं मंगोया। केह् मंगोया कि हे भगवान, एह् वरदान देओ कि अगले जन्म च मी फिर राजा बनां ते मेरी घरै आह्ली दोबारा रानी बने ते तुस मेरे घर पुत्तर बनो। ते प्रभु एह् वरदान देई। भगवान ने आखेआ, "जा, हून दोए जने मेरे बैकुंठ च वास करो।" इस मौके सतयुग चला दा ऐ, जिसलै त्रेता युग औग, उसलै मनु गी आखेआ, "तू राजा दशरथ होगा, तेरी घरै आह्ली जेह्ड़ी ऐ सतरूपा ऐ, कौशल्या होग, उसलै मैं थुआड़े घर पुत्तर बनियै औंग।" बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। वरदान होई, दो कारण होई। त्रीया कारण कि इक समय प्रताप भानु राजा, शिवजी सना दे, जिन्नै सारे राजें गी जित्ती लेआ, चक्रवर्ती सम्राट राजा होई। चक्रवर्ती राजा उसी आखदे जिसी सारे राजे टैक्स दिंदे हो। पूरी दुनिया दा बड्डा राजा बनी, पर एह् जेह्ड़ियां मना दियां तृष्णा न, एह् निं मिटदियां। 1000 होवे ते लक्ख मंगदी, लक्ख होवे ते करोड़ मंगदा, करोड़ होवे ते अरब मंगदा। इक मंजला कोठी होवे ते दो मंजला गै बनाने गी करदा ऐ। मन इक जगह खड़ोंदा निं, खड़ोंदा। चक्रवर्ती राजा प्रताप भानु बनेआ। शिव जी आखा दे, "पार्वती, कि'यां कि'यां राम ने अवतार लेआ?" इक दिन ओह् राजा रथा पर बेहियै शिकार खेलन चली पेआ। शिकार खेलदे खेलदे जंगल च भुल्ली गेआ। बियाबान जंगल होंदे, जंगल च भुल्ली गेआ। ओह् जिसलै निशान नेईं लब्भे, मैं भड़की गेआ। सवेरे दा जंगल च फिरदा रेहा, शामी सिद्धा फिरदा रेहा, मिगी जंगल च बाहर आने दा रस्ता कोई निं लब्भेआ। मैं आखेआ, हत्थ निं, शेरें खाई ओड़ना मैं। बियाबान जंगल। फिर मैं प्रार्थना की, "हे भोले बाबा, हे महादेव, मिगी इस बारी इस जंगल च बाहर कर। मिगी पता ही नहीं लग्गा दा रस्ता केह्ड़ा।" जिसलै मैं प्रार्थना कीती ते महाराज जी, उत्थै बेही गेआ मैं थक्कियै, पता ही नहीं लग्गे जाना कुत्थै। जिसलै बेही जन्ना, 2 मिंट बाद इक साधु आई गेआ, बावा, हत्था च तरसूल फड़ी दी, पूरे शरीर उप्पर भस्म, जटें दा मुकट, एड्डियां एड्डियां उच्चियां खड़ावां, सामने उप्परा प्हाड़ी दे मेरे आह्ले पासै आवा। मैं दौड़ेआ, साधु बाबा, मैं चल पैरें हत्थ लाना। इन्नी दूर, जिन्नी दूर ओह् मंदर, उन्न इ'यां कीता कि उत्थै खड़ा रहो, मेरे लाग्गे नहीं। प्रणाम कीती। शुक्र ऐ कुतै जंगल च कोई बंदा लब्भा। ओह् साधु नहीं, ओह् भगवान। सुनो, सवेरे दा भड़का दा, तरकालां पेई गेदियां, भुक्खां, कक्ख नहीं खाने। साधु बाबा पत्थर दी शिला पर बेही गेआ सामने, मैं ख'ल्ल माला जप्पा दा, पूरा शंकर भगवान आह्ला बेस ऐ। आखन लगा, "बेटा, भूख लगी है?" "हाँ महाराज जी, बड़ी ज्यादा।" "खाना खाएगा?" "हाँ महाराज जी, लब्भी जाए ते खरी।" आखा, "इत्थै बैठे।" ओह् साधु इ'यां गेआ शिला दे पिच्छे, गरम गरम पत्तल ते गरम गरम कढ़ी चौल, इ'यां जि'यां हूने बने। पलाऽ दे पत्तरा पर कढ़ी ते चौल आन मेरे अग्गें धरे। खा, कोल झरना बगा दा पानिया दा उप्परा। मैं खादा, रज्ज लाया। जिसलै इक खादा ते ओह् सामने पत्थर उप्पर बेही रेहा, आखला, "और खाएगा?" महा, "महाराज जी, और खाऊंगा," क्योंकि भुक्ख लग्गी दी। मैं आखेआ, "फिर पता नहीं कुसलै लब्भनी।" उन्नै इक पत्तल होर लेआंदी। खा। जिसलै मैं दूई खादी, होर महा, "बस महाराज।" झरने दा पानी पीता, करूली कीती। आखदा, "क्या बात है, कहाँ जाना है?" महा, "महाराज जी, मैं नीलकंठ जाना, मैं रस्ता भुल्ली गेदा। सवेरे दा मैं जंगल च फिरी जा दा, मिगी रस्ता नहीं लब्भा दा महाराज। पैह्ले रस्ता ऐ ही, जिसलै ओह् दरख्त गै डिग्गी पे, तीरें दे नशाने आह्ले, मैं भुल्ली गेदा, मिगी रस्ता नहीं लब्भा दा।" न्हेरा होआ। आखदा, "जे रस्ता गया, सीधा चला जा।" उ'ऐ रस्ता ऐ जित्थै मैं सारा दिन फिरदा रेहा, लेकिन नेईं मिगी लब्भा। उ'ऐ जिसलै उन्नै आखेआ, "जे रस्ता गया," ते ओह् रस्ता मिगी लब्भी गेआ। जिसलै मैं थोह्ड़ा जेहा चलेआ, फिर मैं आखेआ कि साधु ने गरम गरम रुट्टी लेआंदी ऐ, होई सकदा इत्थै कुतै साधु दा कोई आश्रम होवे, ख'ल्ल कोई गुफा च, जित्थै ताजी रुट्टी बना दी ऐ ते साधु रौंह्दे होन। चलो, जे रात एह् कट्टन देन ते अज्ज आह्ली रात मैं इत्थै कट्टी लैं। मैं जिसलै पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते ओह् साधु गै। फिर मैं बापस आया उस्सै जगह जित्थै मैं रुट्टी खाद्धी। मैं आखेआ, होई सकदा जिस गुफा, पत्थरा दी शिला दे पिच्छे रुट्टी लेआना दा हा बाबा, होई सकदा इत्थै कुतै साधु रौंह्दे होन। महाराज, जिसलै मैं इ'यां मुड़ियै शिला आह्ले पासै गेआ ते कोई गुफा निं, कोई आश्रम निं, कोई कक्ख निं। फिर मिगी डर लग्गी, फिर मैं डरी गेआ, फिर मैं नट्ठा, पिच्छे दिखदा जां ते नठदा जां। उस्सै रस्ते, जिस रस्ते उस साधु ने मिगी पाया, पिच्छे दिखदा जां, नठदा जां, दिखदा जां, नठदा जां, चलदे, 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 चलदे नीलकंठ महादेव दे पुज्जी। उसलै कोई गड्डियां गुड्डियां थोड़ी चलदियां, उसलै कोई रस्ते थोड़े हे, हून ते जीपां बी जंदियां, गड्डियां बी जंदियां, रस्ते बी बनी, उसलै नेईं हे, उसलै जंगल। जिसलै मी नीलकंठ पुज्जा, सामी जेही मी जिसलै मत्था टेकेआ नीलकंठ महादेव गी, अग्गें दिक्खेआ ते उ'ऐ बाबा जटें आह्ला अंदर बैठे दा, जेह्ड़ा जंगल च मिलेआ मिगी, उ'ऐ बाबा अंदर। मी आखेआ, "एह् बाबा उ'ऐ ऐ, केह् होर ऐ?" जिसलै में मत्था टेकेआ, आखन लगा, "मांगो कुछ, मांगो।" महा, "महाराज, भक्ति चाहिए।" उन्न ते आखेआ, "जो मंगना सो मंगो," पर में आखेआ, "मिगी भक्ति चाहिए, मिगी कक्ख नहीं चाहिए, मिगी सिर्फ प्रभु दी भक्ति।" उन्न आखेआ, "जा, चांह्दा ते मिगी कोई माया मंगी लैंदा, होर कुछ मंगी लैंदा, भक्ति मंगी, भक्ति गै लब्भी।" तो में सना दा हा कि प्रताप भानु राजा जंगल च भुल्ली गे। उसी इक कपटी साधु मिलेआ। ओह् साधु नहीं ऐ जेह्ड़ा प्रताप भानु गी मिलेआ, ओह् राक्षस है। राजे ने उसी जित्ते दा हा, मारी कुट्टियै कड्ढी ओड़े दा हा, ओह्दा राज पाठ सांभी लेदा हा। ओह् दुखी होइयै साधु बनी गेआ ते बदले दी हीखी रक्खी दी ही कि में बदला लैना। ओह् साधु है गै नहीं, नकली साधु बने दा है, पूरा बेस साधुएं आह्ला। प्रताप भानु ने मत्था टेकेआ, प्रणाम कीता, ते साधु ऐ, पर ओह् साधु थोड़े हे। राजा उसी पहचानी नहीं सकेआ, पर उन्न राजे गी पहचानी लेआ। उन्न आखेआ, "अज्ज बदला लैना।" शिव जी आखा दे, "पार्वती।" राजे ने पुच्छेआ, "महाराज, तुस इस बियाबान जंगल च किन्ना चिर होई गेआ रौंह्दे?" आखन लगा, "मेरा नांऽ एक धनु।" उन्न आखेआ, "महाराज, एक धनु दा केह् मतलब होंदा?" उन्न आखेआ, "जदुआं दी ब्रह्मा ने सृष्टि रची दी ना, अदुआं दा में दूआ शरीर नहीं लेआ, इ'यै शरीर ऐ मेरा, मेरी पता नहीं किन्नी उम्र ऐ।" ओह् कपटी राक्षस, झूठ मारा दा। राजे ने आखेआ, "बड़ा पहुंचे दा साधु ऐ भई, जेह्ड़ा एक धनु, इक गै शरीर, दूआ एह्दा जन्म गै नहीं होया।" राजा आखन लगा, "महाराज, फिर तुस कुछ फांडा फूंडा भी करदे होगे, तुस कोई जानदे भी होगे कुछ, जि'यां अस लोक होन्ने आं।" उन्न आखेआ, "हून गल्ल बनी। अड़ेआ, जे तू चक्रवर्ती राजा, इड्डा राज तेरा, ते तुगी केह् लोड़ ऐ फांडे करवाइयै ते केह् लोड़ ऐ मंगी? जि'यां अस जन्ने आं, फसी जन्ने आं, ठगोई जन्ने आं। ठगोंदा कौन ऐ? ठगोंदा ओह् बंदा जेह्दे च कमजोरी होऐ। विश्वास आह्ला कदें निं ठगोग।" राजा आखन लगा, "महाराज, फिर तुस हत्थ बी दिखदे होगे?" उन्न आखेआ, "हत्थ बी दिक्खी लैन्ना, टिबड़े बी दिक्खी लैन्ना, मी ते भूत भविष्य वर्तमान गी जानना।" राजा प्रभावित होई गेआ, "लै, एह् कोई पहुंचे दा बाबा ऐ।" ओह् पखंडी ही कोई राक्षस। बोल, उन्न आखेआ, "राजा।" आखन लगा, "महाराज जी, मैं चाहना कि मेरा अखंड राज बनी रहे, जिन्ने धोड़ी मेरी मृत्यु नहीं होवे, इन्ने धोड़ी मैं राजा गै रवां, मरां मैं नहीं ते राजा भी रवां। कोई ऐसी विधि है जेह्दे कन्नै मैं मरां बी नहीं ते राजा गै बनी रवां?" एक धनु ने आखेआ, "ओह्दे लेई तुगी कोई कुक्कड़, कोई बोतल लाने पौने, जि'यां अस लान्ने आं। एह्दे लेई तुगी कुछ करने पौना।" "केह् करना?" उन्न आखेआ, "करना केह् कि ब्राह्मणें गी प्रसाद खला, कोई 400-500, 1000 ब्राह्मण बुला, उ'नेंगी रुट्टी खला, ते तेरी रुट्टी में बनांग, तू कुसै गी सनाना निं होग। तू ऐसा राजा बनगा, ऐसा राजा बनगा कि तेरा राजपाट जिंदगी च कदें खत्म नहीं होना। यार, तू अग्गें राजा, तुगी केह् लोड़ ऐ मंगियै?" कामना बंदे गी मारदी। ओह् राक्षस, उन्न बदला लैना हा एह्दे कन्नै। ओह्दियें गल्लें च फसी, जि'यां अस फसी जन्ने आं धागे बबूतें आह्ले चक्करें च फसी जन्ने, फिर उसलै निकलने आं जिसलै घर खाल्ली होई। हैं? इ'यां राजा फसी। जद तू अग्गें गै राजा ते तुगी केह् लोड़ ऐ होर कुछ मंगने दी? अग्गें गै तू चक्रवर्ती राजा। महाराज जी घर आया, सारे ऋषियें, मुनियें, ब्राह्मणें गी धाम आखी ओड़ी ते रुट्टी बनान ओह् लग्गा। एक तनु जेह्ड़ा साधु बनाए दा हा ना, ओह् साधु है गै नहीं, ओह् राक्षस। उन्नै रुट्टी दे विच बंदे दा मास मलाई ओड़ेआ, गऊ दा मास मलाई ओड़ेआ वा। उन्नै आखे दा हा कि रुट्टी तेरी मी बनान। जिसलै ओह्दे विच बंदें दा मास, गऊ दा मास मिक्स करी ओड़ेआ सब्जियें दे विच, जिसलै ब्राह्मण रुट्टी खान लगे, हजारें दे स्हाबा, आकाशवाणी होई, "खबरदार ब्राह्मणो, रुट्टी नहीं खायो, एह्दे विच गऊ दा मास मिले दा ऐ, एह्दे विच ब्राह्मण दा मास मिले दा ऐ, एह्दे विच ऋषियें दा मास मिले दा ऐ, तुस धर्म भ्रिष्ट होई जाना थुआड़ा।" जिसलै आकाशवाणी होई, हाहाकार होई गेई, सारे ब्राह्मण उट्ठियै खड़े होई गे। और राजा, तेरी एह् जुर्रत कि तू गऊ दा मास सानू खला दा? ओह्दा राजे दा बेचारे दा कोई कसूर नहीं, कसूर ओह् जेह्ड़े तंत्र मंत्र करने आह्ले। कसूर उंदा हा जेह्ड़े आखा दे हे कि आ, तेरा इलाज करन। कोई इलाज नहीं ओह् करदा। एह् बंदे दे अपने कर्म माड़े होंदे ते दुख औंदे न। कुसै ने कुसै गी कक्ख नहीं करी सकदा ते ना कुसै ने अज्ज धड़ी कीता। जे कुसै गी कोई करने जोड़ी शक्ति होवे ते म्हल्ले गी तबाह करी ओड़े कोई। जादूगर तुस दिक्खे, जादूगर सिर बड्ढी ओड़दे ते जे उंदे कोल सिर, नकली नोट बनाई ओड़दे, बनांदे नहीं। ते जे महाराज जी उंदे कोल नोट बनाने दी शक्ति होवे ते बेचारे 10-10 रपेऽ की लोटा लेइयै गिरांदे न? कैली गिरांदे न ओह्? बस सत्संग इ'यै बंदे गी सखांदा ऐ, सत्संग इ'यै बंदे गी सखांदा ऐ, सतगुरु इ'यै बंदे गी दसदा ऐ कि अटल विश्वास। भगवान ने आखे दा रामायण च, "मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पांचम वचन वेद प्रकाशा।" श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। आखे दा नहीं भगवान ने, मैं कोलू थोड़े बोलेआ, चौपाई ऐ कि ओह्दा बेड़ा बन्ने लगदा ई जिदा दृढ़ विश्वास हो। जिदा दृढ़ विश्वास ऐ, ओह् बंदा जिंदगी च कदें धोखा नहीं खंदा ते ना कुतै ठगोंदा। ठगोंदे ओह् लोक नहीं जिंदा राजे आंग लेखा विश्वास कच्चा हुंदा। ठगोई गेआ। बड्डा राजा बनने लेई ब्राह्मणें श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जा राजा, तू ब्राह्मणें गी मास खला ना गऊ दा, रुट्टी दे विच मलाइयै, जा तू अपने पूरी परिवार प्रजा समेत राक्षस बनी जा। अगले जन्म च तू रावण बनगा, तेरा भ्रा कुंभकर्ण बनग, तेरा मंत्री जेह्ड़ा ओह् विभीषण बनग, एह् सारी तेरी जाति जेह्ड़ी ऐ सारी लंका दे विच राक्षस बनग।" एह् श्राप देई ओड़ेआ ब्राह्मण। बड्डा बनदे बनदे निक्के कोल होया नी। ते रसोई जिसलै दिक्खन गेआ ते ओह् बंदा गैब, जिन्न मास मलाया। इस करियै ठग्गें कोलू बचो, ठग्गें कोलू बचो। राजा ठग्ग दे तरेटे चढ़ेआ, अपना टब्बर तबाह करी गेआ। अज्ज भी जेह्ड़े लोक ठग्गें दे तरेटे चढ़दे न, घर तबाह करी ओड़दे। राम राम जपो, राम राम कोलू बड्डी कोई शक्ति नहीं। जां है कोई राम राम कोलू बड्डी शक्ति? ओह् दुख मिला दे तुसें, अपने कर्म दुख देआ दे न। कुसै ने दित्ता कोई दुख? कुसै ने कोई नहीं दित्ता। प्रसाद समझियै भोगो, प्रसाद समझो। भगवान, एह् दुख भी खरे इसलिए तू दित्ते होन, मिगी पापिया गी सुधारने लेई। दुख भी तू इसलिए दित्ते होन, मेरे मूर्खा दा अहंकार तोड़ने लेई। एह् निं सोचो कि दुख आए न ते चलो हून कुतै फांडे करोआचै, बक्करे देचै, कुक्कड़ मारचै, बोतलां देचै, ओह्दे कन्नै तुस सुखी निं होई सकदे, होर ज्यादा दुखी होगे। एह् में तुसेंगी सनाना। सतगुरु संत ओह् होंदा जेह्ड़ा भरमें च लोकें गी बाहर कड्ढे। मिगी कोई मतलब निं थुआड़े कोलों कि तुस मिगी मत्था टेको, नेईं टेको, मेरा कम्म ऐ भगवान दा नांऽ लैना। क्यों? ओह् में लैना अपनी शांति लेई। जिसलै मिगी मजा आना, तुसेंगी अपने आप मजा आना। थुआड़े कन्नै बी मेरा 20 साल दा संबंध ऐ, नी 20 साल दा संबंध। कदें दिक्खी कोई मेरे च कमी? कदें थुआड़े ग्रां दे बिच 20 साल, 25 साल होंदे आया, कदें दिक्खेआ भी कुसै गी ठगियै गेआ? जे ठगियै गेदा होंदा ते दोबारा इत्थै बड़ी निं सकदा, बड़ी सकदा? थुआड़ा भी मन करदा कि हर साल सदचै जोगिंदर शास्त्री जी, ओह्दे कोलों भगवान दा नांऽ सुनचै। की थुआड़ा मन करदा? तुसेंगी पता ऐ कि ओह्दे कोल जो मटीरियल ऐ, बिल्कुल ओरिजिनल मटीरियल। ओरिजिनल माल जेह्ड़ा ऐ, ओह्दी मश्हूरी करने दी लोड़ नेईं। डुप्लीकेट माल दी जिन्नी मर्जी मश्हूरी करो, लेकिन नेईं, जेह्ड़ा ओरिजिनल माल होंदा, हून जनता दी आइसक्रीम मिलदी ऐ। महाराज जी, लोक गड्डियां लेई लेई घुली जान, ते केईं फिरा दे न गलियें च, इं'दे कोलू कोई कुल्फी निं लै, जां गलत गल्ल? जेह्ड़ा ओरिजिनल माल ऐ, उसी मश्हूरी दी लोड़ नेईं। तुस ओरिजिनल माल बेचा करो, जां में गलत आं? माल गी तुस डुप्लीकेट देगे ओ, थुआड़े कोल केह्ड़ा गाह्की औग? कोई नहीं। द्रौपदी पुच्छन लगी पेई भगवान कृष्ण गी कि महाराज जी, मिगी इन्ने दुख की मिले? मी जदुआं दी जम्मी दी आं, दुक्खें दे प्हाड़ मेरे उप्पर डिग्गा दे। पैह्ले मी जम्मी ते भरी सभा बिच मिगी ज्हारें राजें दे बिच नग्न कीता गेआ, मेरी साड़ी खिच्ची गेई, मिगी धरीटेआ गेआ बालें दा फड़ियै। इक राजे दी धी होइयै, पंजें पांडवें दी पत्नी होइयै, भरी सभा च धरीटियै गलियें च मिगी लेता। महाराज, में केह्ड़ा पाप कीते दा? पाप कीते बगैरा दुख मिलदे निं ऐ। फिर दूसरा, अज्ज 13 साल होई गे मिगी जंगलें च बनवास कटदे, मेरे पैरें गी कंडे चुभदे न, लहू बगा दे न, भुञां सौन्नी आं, खाने गी कक्ख निं लभदा, केईं केईं दिन भुक्खी रौह्न्नी आं। में केह्ड़ा पाप कीते दा? 13 साल होई गे मिगी दुख भोगदे। मी ते लोकें गी मूंह दस्सने दे काबल निं रेही दी। ओह् स्त्री मूंह दस्सने दे काबल रौह्ग जिसी हजारें लोकें बिच धरीकेआ गेआ, साड़ी खिच्ची गेई, ओह् बेचारी कि'यां समाज दे बिच औग? इक द्रौपदी कृष्ण अग्गें रोई, "मी केह्ड़ा पाप कीते दा प्रभु?" इक पासे तुस आखा दे ओ पाप कीते बगैर दुख निं मिलदे, पर मिगी चेता निं कि मी केह्ड़ा पाप कीते दा। दुख मेरे उप्परा जा दे कि नेईं? दुक्खें दे प्हाड़ मेरे उप्पर आवा दे। मी लोकें गी मूंह कड्ढने जोगी निं रेही। केह् इज्जत ऐ मेरी? सारी समाज गी पता द्रौपदी गी नग्न कीता गेआ, भरी सभा च साड़ी खिच्ची गेई, भरी सभा च बालें दा फड़ियै धरीकेआ। मेरी केह् इज्जत रेही ऐ प्रभु? कृष्ण अग्गें रोई, भगवान अग्गें रोई, बड़ी रोई कृष्ण अग्गें। दुख सनाना ते भगवान गी सनाना। जि'यां द्रौपदी ने दुख सनाया, द्रौपदी पता हा कि इस दुनिया गी दुख सनांग ते तमाशा बनी जांग, दुख सनांग अपने मुरली आह्ले गी, जेह्ड़ा कुसै दा दुख सुनियै दुख कटदा ऐ। जेह्ड़ा कुसै दा दुख सुनियै दुख कट्टे, उसी दुख सनाओ। इ'यां जने खने गी सनाइयै तमाशा बनदे ओ, घरा दियां बेइज्जतियां करवांदे ओ, टब्बरा दियां बेइज्जतियां करवांदे ओ। एह् लोकें सुननी ऐ, अग्गें थुआढ़ा तमाशा बनी जाना। दुख सनाना शामी मौके मुरली आह्ले अग्गें बेही, "मुरली आह्लेआ, में केह्ड़ा पाप कीता?" सुनो, जिसलै कृष्ण अग्गें रोई द्रौपदी, बड़ी रोई, रोंदे रोंदे बेहोश होई गेई। महाराज, होना निं ऐ, ओह् बी कुसै दी धी ही, ओह् बी कुसै दी बच्ची ही, जिसी हजारें राजें दे बिच नग्न कीता जा दा हा, ओह्दी बी कोई इज्जत है बेचारी दी। सच्च रोआ दी ही, ओह् कोई गलत थोड़ी रोआ दी। जुए बिच मिगी र्हाया गेआ, जुए दे बिच मेरा दाम लग्गा, मेरी इज्जत कोई नहीं प्रभु, मैं कि'यां दुनिया दे सामने हों, मैं दुनिया गी मूंह कि'यां दस्सां, मैं भी इस समाज च रौह्ना। प्रभु, मेरे पर कि'यां दुख कटोग? केह् कारण ऐ? भगवान कृष्ण ने अपने पितंबर कन्नै द्रौपदी दे अत्थरू पूंझे। कृष्ण ने उसी स्हारा दित्ता, ओह्दे सिरा पर हत्थ रखेआ। आखन लगी, प्रभु, मेरा दिल टुट्टी गेदा हून दुनिया पर। मिगी ते इस दुनिया बिच कोई अपना लभदा ही नहीं कृष्ण। कुसी मैं अपना समझां? भीष्म पितामह मेरा दादा सौह्रा मुंडी ख'ल्ल सुट्टी बैठा। गुरु पर बड़ा आस होंदी ऐ, गुरु ने भी मुंडी ख'ल्ल सुट्टी ओड़ी। सौह्रा मेरा धृतराष्ट्र जेह्ड़ा सब कुछ करी सकदा हा, ओह् भी उस तमाशे गी दिखदा रेहा। मेरे पंज पति जिंदे उप्पर मिगी आस ही, ओह् भी कक्ख नहीं करी सके। प्रभु, इस दुनिया पर मेरा विश्वास टुट्टी गेदा ऐ। इस करियै कृष्ण, मैं सुनेआ कि तू परमात्मा, तू भगवान, मेरा दुख कट्ट और मिगी एह् दस्स कि मिगी दुख एह् मिलेआ कैह्ली ऐ, मैं केह्ड़ा पाप कीते दा जेह्दे कन्नै मिगी दुख मिलेआ? कृष्ण ने आख्या, सुन द्रौपदी, पिछले जन्म विच तू इक ब्राह्मण कन्या, हरिद्वार तेरा आश्रम, आश्रम की कुटिया, पैह्ले कुटिया च रौंह्दे हे। तू ऋषि कन्या, तुगी दुख कि'यां मिलेआ? जिसलै तू जुआन होई, माता पिता दी कल्ली बेटी ही, बड़ी सुंदर है, बड़ी होनहार है, बड़ी लायक है। तेरा पिता तेरा रिश्ता दिक्खन चली पेआ। कुड़ी जुआन होवे ते माता पिता गी फिक्र बनी जंदा, फिर रिश्ता करना। तेरे पिता ने सारी दुनिया फिरी, पर उसी कोई अच्छा रिश्ता नहीं लब्भा। दुखी होई गेआ। तेरी सोच दे विच तेरा पिता मरी गेआ। जिसलै तेरा पिता मरेआ, तेरे पिता दे मरने गी सोची सोचियै तेरी मां मरी गेई। पिछले जन्म च तेरी मां भी मरी, तेरा प्यो भी मरेआ, तू कल्ली रेही गेई जंगल दे विच। तू अपने माता पिता दी लाश कोल बेहियै तू रोंदी ही, मिगी कु'न पालग, मिगी कु'न पढ़ाग, मिगी कु'न रुट्टी देग, मिगी कु'न कपड़ा देग, मेरे मां भी मरी गे, मेरे प्यो भी मरी गे। रोआ दी ही, सारे जंगल दे ऋषि मुनि कट्ठे होए, उ'नें जाइयै ते तेरे माता पिता दा संस्कार कीता, तुगी समझाया पर तुगी समझ नहीं आई। बचपन हा तेरा, रोंदी रेही, रोंदी रेही, रोंदी रौंह्दी ही, रोंदी रौंह्दी ही अपने माता पिता गी। इक दिन कुतै फिरदे फिरदे दुर्वासा ऋषि आई गे, शिव जी दे अवतार। 10,000 साधु लेइयै आए हरिद्वार गंगा न्हौन। उसलै हरिद्वार शैह्र नहीं होंदा, उसलै हरिद्वार वन होंदा ते वन दे विच गंगा बगदी। अज्ज ते लोभी लोकें हरिद्वार गी बिजनेस बनाई ओड़ेआ, बपार बनाई ओड़ेआ। हरिद्वार तीर्थ, तीर्थ गी तीर्थ रैह्न देना चाहिदा। पर दुनिया कलयुग ऐ, कलयुग च पाप इन्ना बधी ऐ कि तीर्थ दी मर्यादा खत्म करी ओड़ी। दुर्वासा ऋषि आए, उ'नें तुगी बच्चू समझाया कि बेटी, कोई गल्ल नहीं, अपने अपने कर्म भोगने होंदे न। इन्नी गै तेरे माता पिता दी आयु ही, ओह् चली गे न। बच्चू, हून तेरा फर्ज ऐ अपने माता पिता दे निमित्त तूं कोई कर्म कर, कोई दान पुन्न कर, कोई गंगा स्नान कर, उ'नेंगी तर्पण कर, उं'दी आत्मा गी शांति मिले। तो इ'यै लेइयां गल्लां सत्संग सनाया दुर्वासा ऋषि ने कि बेटी, इ'यां कर, कोई गल्ल निं, तेरा माता पिता तेरा रिश्ता तुपदे तुपदे मरे न, तू इ'यां कर, परसों कोलू पुरुषोत्तम मास आ, आतिक मास, एह् जेह्ड़ा म्हीना चला दा। भगवान कृष्ण सना दे, द्रौपदी, तेरी साड़ी की खिच्ची गई ते तुगी 13 साल दा बनवास की होआ? दुख की ऐ? दुर्वासा ऋषि ने आखेआ, बेटी, परसों कोलू पुरुषोत्तम म्हीना लग्गा दा, तू पुरुषोत्तम म्हीने दा व्रत कर, रोज गंगा स्नान करा कर, तू गंगा दे कंढे रौह्नी ऐ। जेह्ड़ा बंदा पुरुषोत्तम म्हीने दा स्नान करदा ऐ, पुरुषोत्तम म्हीने दे विच सत्संग कथा सुनदा ऐ, ओह्दे उप्परा सारे दुख खत्म होई जंदे, तेरे उप्पर कोई दुख नहीं रौह्ग। परसों कोलू पुरुषोत्तम म्हीना लग्गा दा ऐ, एह् 3 साल दे बाद औंदा ऐ। बसाख म्हीना, धर्मी म्हीना, माघ म्हीना, कत्ते म्हीना, उं'दे सारे म्हीने कोलू ज्यादा म्हात्म इस पुरुषोत्तम मास च होंदा। पुरुषोत्तम मास गी भगवान ने अपना नाम दित्ते दा ऐ। भगवान आखदे, जेह्ड़ा इस मास दे विच कोई इक बारी राम आखग, उसी 1000 बारी राम आखने दा फल मिलना ऐ। बोल सियापति रामचंद्र चंद्र भगवान की जय। पुरुषोत्तम मास विच जेह्ड़ा इक दाना दान करग, उसी हजारें दे स्हाबा, क्वांटलें दे स्हाबा दान करने दा फल मिलना। एह् म्हीना है गै धर्म करने लेई ऐ, पुन्न करने लेई ऐ, दान करने लेई ऐ, स्नान करने लेई। एह् म्हीना है गै पुन्न कमाने आह्ला म्हीना ऐ। जेह्ड़ा इस म्हीने च बी पुन्न निं कमाई जा, सज्जनो, 1000 गुणा बद्ध फल मिले ते फिर बंदा नेईं कमाए ते फिर ओह् किन्ना घाटे च र'वा दा बंदा। इस म्हीने च तां तुस दिक्खो, कोई मंदर खाली है निं जित्थै कथा नेईं होआ दियां, कोई रस्ता ग्रां निं दिक्खो जित्थै लोक सड़कें पर पानी निं पलै दे, कोई सोडे पलै दे, कोई पानी बस अरनिये दा आया तोड़ पानी पलैंदे आए लोक। कोई पानी पलै दा, कोई लंगर ला दा, कोई दान करा दा, कोई पुन्न करा दा, कोई गंगा स्नान करा दा, क्योंकि एह्दे च पुन्न कमाने आह्ला म्हीना। तो बेटी, परसों कोलू पुरुषोत्तम मास आवा दा। पुरुषोत्तम मास विच तू गंगा स्नान कर, तेरे सारे दुख दलिद्दर दूर होई जाने। जिसलै इन्नी गल्ल दुर्वासा ऋषि ने द्रौपदी गी आखी पिछले जन्म च, ते ओह् कुड़ी बोली, दुखी ही अग्गे, आखन लगी, महात्मा जी, मी निं पुरुषोत्तम म्हीने गी मनदी, मी माघ म्हीने गी मन्ननी ऐ, मी कत्ते म्हीने गी मन्ननी ऐ, मी निं पुरुषोत्तम मास गी मनदी। जिसलै इन्नी गल्ल उन्न आखी, दुर्वासा ऋषि ने आखेआ, बच्चू, तू पुरुषोत्तम मास दी निंदेआ कीती ऐ। जेह्ड़ा पुरुषोत्तम मास दी निंदेआ करदा ऐ, उसी अगले जन्म च सारी उम्र दुख गै दुख मिलदे न। ओह्दे जीवन च सुख आई गै निं सकदे, जेह्ड़ा इस म्हीने दी निंदेआ करै। इस म्हीने दी भगवान ने आखे दा ऐ, इस म्हीने च जिन्ना पुरुषोत्तम मास दी कोई जय बोलग, इन्ना ओह् सुखी होग। और इस म्हीने च जिन्ना कोई पुरुषोत्तम मास दी निंदेआ करग, इन्ना एह्कड़ा जन्म बी दुखी ते अगला जन्म बी दुखी होग। हे द्रौपदी, भगवान कृष्ण ने आखेआ, तू पिछले म्हीने च मेरे म्हीने दी निंदेआ कीती दुर्वासा ऋषि दे सामने। तू पुरुषोत्तम म्हीने दी निंदेआ कीती ही, जेह्दे कन्नै तुगी भरी सभा विच नग्न कीता गेआ और तेरी इज्जत लूटी गई। 13 साल दा तुगी बनवास होया, जंगलें च दर-बदर भड़का दियां, रुट्टी खाने गी निं, कपड़ा लाने गी निं। एह् कारण ऐ कि तू पुरुषोत्तम मास दी निंदेआ कीती। इस म्हीने दी मत निंदेआ करो, एह्दी जय बोलो। बोलो पुरुषोत्तम भगवान की जय। पुरुषोत्तम महात्म की जय। भगवान ने इस म्हीने गी अपना नां दित्ता। इस म्हीने दा नां मल मास। मल मास आखदे गंदा म्हीना। इसी 12 म्हीने त्यागी ओड़ेआ, इसी कोई शरण नहीं दिंदा। एह् आत्म हत्या करने जा दा हा। नारद मिली, उन्नै आखेआ, भगवान दी शरण च जा, जिसी कोई स्हारा नहीं, उसी भगवान स्हारा दिंदा ऐ। एह् पुरुषोत्तम म्हीना कृष्ण भगवान कोल गेआ। भगवान ने आखेआ, चिंता नहीं कर, तुगी 12 म्हीने च मैं श्रेष्ठ बनाई ओड़ङ। जेह्ड़ा पुरुषोत्तम मास दे विच सत्संग सुनग, कथा सुनग, दान करग, स्नान करग, उसी सब तों ज्यादा फल प्राप्त होग। ओह् बंदा कदें जिंदगी च दुखी नहीं होई सकदा। भगवान ने इस म्हीने गी सारे कोला उच्चा बनाई ओड़ेआ, इसी अपना नां पुरुषोत्तम मास देई ओड़ेआ। हे द्रौपदी, तू पिछले जन्म च पुरुषोत्तम मास दी निंदेआ कीती दी, जेह्दे कन्नै तेरे उप्पर दुखें दे प्हाड़ डिग्गी गे। एह् भगवान सना। उसलै द्रौपदी रोई। उन्नै आखेआ, "कृष्ण, मी अनजान ऐ, मी अज्ञानी ही, मी मूर्ख ही, मिगी इस म्हीने दी महिमा दा नहीं पता, तां मेरे कोलू निंदेआ होई, पर हून मेरे कोलू दुख नहीं दिक्खन होआ दे। 13 साल होई गे मिगी जंगलें दे विच भटकदे। प्रभु, मेरे कोलू होर दुख नहीं दिक्खन होंदे, हून मेरे उप्पर किरपा करो कि मेरे उप्परा दुख कि'यां कट्टे जान। मी राजे दी धी आं ते राजे दी घरै आह्ली आं, मी रानी कि'यां बनां, मी सुखी कि'यां होवां?" उन्नै कृष्ण भगवान ने आखेआ, "द्रौपदी, हफ्ते बाद पुरुषोत्तम मास आवा दे, हफ्ते बाद पुरुषोत्तम म्हीना लग्गा दा ई, जेह्ड़ा एह् म्हीना चला दा, 3 सालें औंदा ई, हफ्ते बाद पुरुषोत्तम मास आवा दा ई। इस पुरुषोत्तम मास च तू पूरे म्हीने दी कथा सुन, गंगा स्नान कर, दान करो, पुन्न करो, जा। तुस जेह्ड़े दर-बदर भड़का दे न, पंज पांडव ते द्रौपदी, थुआड़े उप्परा दुख चली जाङन, तुस हस्तिनापुर दे राजे बनी जागे ओ, तू रानी बनी जागी।" फिर उ'नें पंजें पांडवें ते द्रौपदी ने कृष्ण दे आखने उप्पर पूरा पुरुषोत्तम मास गंगा स्नान कीता, पूरा पुरुषोत्तम मास भगवान दी कथा सुनी, जेह्दे कन्नै पंज पांडव राजे बनी गे, द्रौपदी रानी बनी। एह् म्हीना दुख कट्टने आह्ला म्हीना, एह् म्हीना दलिद्दर कट्टने आह्ला म्हीना, एह् म्हीना बंदे दियां परेशानियां दूर करने आह्ला ऐ, पर ओह्दियां होनियां जिसी ज्ञान ऐ ते जिसी द्रौपदी आंग लेखा पिछले जन्म च ज्ञान गै नेईं होना ते फिर अपने अग्गें कंडे खलारने। इस म्हीने च कुछ ना कुछ करो, सच नहीं। एह् ते सोमा देवी ने हिम्मत कीती, हिम्मत करदी ऐ ते गुरु महाराज गी बुलाइयै, भई चलो, एड्डा सैल म्हीना चला दा, मैं ते हरिद्वार कथा रक्खा दा हा इस म्हीने च, पर एह् लड़ी ऐ मेरे कन्नै जाइयै कि पुरुषोत्तम म्हीना ऐ, उत्थै कथा लोक हीखी लाइयै बैठे दे। चलो, हिम्मत करदी ऐ, दौड़दी ऐ, खपदी ऐ, दुखी होंदी ऐ, ते तुसेंगी किन्ने गी सुख देआ दे न। इक ताड़ी कुतै सोमा दे नां दी मारी ओड़े। अजे ताड़ी तुसें स्हेई नहीं मारी, अजे दुखी, होर खु'ल्लियै मारो। तो मैं सना दा हा, एह् ऐ पुरुषोत्तम मास। एह् म्हीना 3 साल दे बाद च फिर तुसें मिलना ऐ। शुक्र करो इस म्हीने च भगवान दी राम कथा सुनने गी मिले। हुन चलो राम कथा आह्ले पासै। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कद आ साडे बेड़े। दिल दिया मैहरमा, साइयां, कदी आ वड़ वेड़ियो, वड़ वेड़ियो, वड़ वेड़ियो, वड़ वेड़ियो। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। कदी आ वड़ वेड़ियो, आ वड़ वेड़े। मैहरमा साइयां। सुधाइयां। कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े मेहरमा दिल साइयां। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। हरि बोल। जय हो। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां सारा जहान वे। नी मैं ढूंढां सारा जहान वे। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े मेहरमा दिल साइयां। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो, हरि बोल, हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे अल वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े मेहरमा साइयां। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे। द्वारिकानाथ साईं मेरे। लाइयां नी लाज पाल वे। किते लाइयां नी लाज पाल वे। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े मेहरमा साइयां। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। ही। हरि बोल, श्री राधे। कदें निं मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। कमली देआ साइयां। कमली देआ साइयां। कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। मेहरमा साइयां, कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। बोलो शंकर भगवान की जय। पार्वती ने पुच्छेआ, हे महादेव, मिगी एह् गल्ल सनाओ कि भगवान ने केह् अपराध कीता कि जेह्दे कन्नै मेरे गुरु नारद ने भगवान गी श्राप देई ओड़ेआ? क्या अपराध किया रामा? केह् अपराध कीता भगवान ने जेह्दे कन्नै मेरे गुरु महाराज ने श्राप दित्ता? दिक्खो पार्वती गुरु दी गलती हैनी कड्ढा दी, भगवान दी गलती कड्ढी ओड़ा दी। नारद कोह्दे गुरु हन? पार्वती। शिव जी ने आखेआ ना कि राम ने अवतार की लेआ, कि इक समें नारद ने भगवान गी श्राप दित्ता कि जि'यां मी स्त्री दे वियोग च दुखी होइयै दर-बदर भटका दा, भगवान, इ'यां तुस बी मनुक्ख बनो, तुस बी स्त्री दे वियोग च दर-बदर भटको। नारद ने श्राप दित्ता। पार्वती पुच्छा दी, भोले बाबा, भगवान ने केह् गलती कीती जेह्दे कन्नै मेरे गुरु गी श्राप देने दी? धन्न ऐ माता पार्वती, जिदा गुरु दे प्रति इन्ना विश्वास, इन्ना विश्वास। अपने गुरु दी गलती नहीं दिक्खी, भगवान दी गलती दिक्खी। शिव जी आखा दे, पार्वती, इक समें देव ऋषि नारद फिरदे फिरदे, फिरदे फिरदे केदारनाथ हिमालय। उत्थे गंगा बगा दी ही, छल छल करके गंगा दी निर्मल धारा, ते गंगा दे कंढे इक बड़ी सुंदर गुफा। नारद जी ने गंगा दा स्नान कीता, सोचेआ कि इस गुफा बिच बेहियै इक माला जपी लैन्ने। गंगा दे किनारे जप करने दा फल लक्ख गुणा बद्ध। तीर्थ, ओह् बी बद्रीनाथ, केदारनाथ। तीर्थ दा फल बी उस बंदे गी मिलदा ऐ जेह्ड़ा तीर्थ उप्पर जाइयै स्नान करे ते जप करे, उसी तीर्थ फल दिंदा। जेह्ड़ा तीर्थें उप्पर बी जाइयै मोमो गै खाइयै आई जाए, उसी कक्ख निं लभदा। तीर्थ उप्पर इक स्नान करना ते इक जप करना, भामें इक गै माला जपनी जरूर। नारद ने सोचेआ, चलो इक माला जपी लैना, गंगा दा किनारा, एकांत जगह, शांत वातावरण ऐ, आहा, स्वर्ग ऐ महाराज, हिमालय स्वर्ग। हिमालय चली जाओ ना, ते फिर पता लगदा ऐ कि अस केह्ड़ी दुनिया च आए दे, क्योंकि उत्थै देवता रौंह्दे, झरने बगा दे, पवित्र जल, पवित्र नदियां, शुद्ध नदियां, शुद्ध वातावरण, कोई मच्छर नहीं, कोई मक्खी नहीं। ते फिर देवता ते उत्थै गै होने जित्थै चीजां न। ख'ल्ल ढलो ते इ'यां होंदा जि'यां नरका च आई गे, गर्म हवा। नारद जप करन लगी पे, समाधि लगी। हजारां साल समाधि लगी गेई। कोई कोई जगह ऐसियां होंदियां जित्थै बेहियै बंदा दा मन बदो बदी भजन करने गी करदा। ते केईं जगह ऐसियां होंदियां जित्थै मन नेईं लगदा। नारद इक माला जपन लगे, चेता भुल्ली। हजारां साल बीती गे, गंगा दे किनारे गुफा च बेहियै भजन करदे। नारद तपस्या करा दे हे, इंद्र दा आसन डोलेआ। स्वर्ग दे राजे इंद्र ने सोचेआ, एह् साधु तपस्या करा दा, हजारां साल होई गे इसी बैठे दे इक चापी च, ऐसा निं होवे कल गी भगवान इसी वरदान देन आन ते भगवान कोलू कुतै मेरी कुर्सी निं मंगी लै, इंद्र आसन निं मंगी लै। कुर्सी आह्ले गी बड़ा डर होंदा ते मेरी कुर्सी निं बलोई। पिच्छे जेही दबलैड़ सतवाह् करा दा हा, में कुर्सियां हां सारियां त्रै, त्रै बुड्ढियां 9 बजे कुर्सियां मल्लियै बेही गेदियां। कथा 1 बजे होंदी, 9 बजे कुर्सियें पर बेही गेदियां। ते बिच ब्रेक बी होनी, कोई जलेबी, ब्रैड, न्यूट्री होनी, उ'नें ब्रैड न्यूट्री खाइयै करूली करन बी निं जाना। कैह्ली? ते कुतै कुर्सी निं मलोई। मी आखेआ, "जूठा मूंह्, हत्थ मूंह् धोइयै आख ले, कुर्सी मलोई।" इन्ना कुर्सी दा उ'नेंगी डर, ते कोई मल्ली निं गेआ। फिर ओह् ते इंद्र दी कुर्सी ही, इंद्र गी डर पेई गेआ। हून मी इत्थै बी सतवाह् च दिक्खा दा, एह् जेह्ड़ी पार्टी ऐ, सारें कोला पैह्लें आनी पौंदी। पता भी ओह् जगह मलोई जानी। ओह् पैह्लें आनी ऐ, उ'नेंगी पता भी जगह मलोई जानी, उ'नें पैह्लें मल्ली। हून एह् माता मेरे कोल बी पैह्लें आनियै कुर्सी पर बेही गेई। भाई, केह् पता उट्ठे ते दूआ मल्ली लै ते केह् करी लैना। जां ते फिर नांऽ लिखी ओड़चे अज्ज कुर्सी पर, भाई फलाने दी कुर्सी ऐ। मैं सना दा हा, इंद्र गी डर लग्गा कि एह् बाबा तपस्या करा दा, कुतै मेरी कुर्सी निं मल्ली लै। इंद्र ने उस्सै मौके कामदेव गी भेजेआ। ते फौज ऐ इंद्र दी। कामदेव गी आखेआ, "कामदेव, तू बड़े-बड़े साधुएं दी तपस्या उप्परा डगाई ओड़ना, तू विश्वामित्र गी डगाई ओड़ेआ, केह्ड़ा साधु तेरे कोल बचेआ? इस बावे गी डगा। ऐसा निं होऐ कुतै एह्दी तपस्या पूरी होई जाए ते मेरी कुर्सी चली जाए।" कामदेव अपनी सैना लेइयै ते उस जगह आई गे जित्थै नारद गुफा दे विच बेहियै भजन करा दे। कामदेव ने हजारां कोशिश कीती नारद गी तपस्या उप्परा डगाने दी, पर नारद ने समाधि नहीं कीती। नौजवानां कुड़ियां नचाइयां सामने, डांस करवाए, स्वर्ग दियां अप्सरां लेई आया कन्नै, मिट्ठी मिट्ठियां बंसरियां बजाइयां, मिट्ठी मिट्ठियां पंजेबां सनकियां, पर नारद दी समाधि नहीं। कामदेव बसंत ऋतु गी कन्नै लेई आया, लेकिन नेईं समाधि खु'ल्ली। जिसलै नेईं समाधि खु'ल्ली, कामदेव डरी गेआ कि अग्गें में शिवजी दी समाधि खोह्ली ते उन्न भस्म करी ओड़ेआ, हून एह् बाबा निं कुतै भस्म करी ओड़े। कामदेव ने माफी मंगी, बापस गेआ इंद्र कोल, आखन लगा, "भई एह् बाबे दी में समाधि नहीं खोह्ली सकदा।" कारण केह् है? महिमा नारद दी नहीं है, महिमा उस गुफा दी। उस गुफा विच शिवजी ने कामदेव गी जलाए दा हा ते शिवजी ने वरदान दित्ते दा हा कि अज्ज दे बाद च इस गुफा च जेह्ड़ा भी तपस्या करग, अगर कामदेव तू ओह्दी तपस्या भंग करन आया ते तू फिर घट जाओ। गल्ल ते शिवजी दी ही, उत्थे नारद दी बेचारे दी कोई बात नहीं। बल ते गुरु दा। गुरु कृपा कन्नै नारद दी समाधि जेह्ड़ी कामदेव भंग नहीं करी सकदा। बंदा कोई भी कामयाबी प्राप्त करदा है, कोई भी बंदा नौकरी प्राप्त करदा है, कोई डिग्री प्राप्त करदा है, कोई भी चीज बंदे गी मिलदी ऐ ते धन्यवाद परमात्मा दा करना चाहिदा। एह् नहीं सोचना कि में अपनी अकला कन्नै पाया। एह् कदें नहीं आखना कि मिगी एह् अपनी अकल कन्नै मिलेआ। उसलै धन्यवाद प्रभु दा करना कि धन्यवाद तेरा प्रभु, तेरी कृपा कन्नै मैं कामयाब होया, नेईं ते इस दुनिया च बड़े-बड़े डिग्रियां आह्ले बेचारे बैठे। ते नौकरी लग्गी ते तेरी कृपा कन्नै। अपनी कोई बात नहीं। जिसलै कामदेव हारी गेआ, नारद जित्ती। ते कामदेव ने नारद कोलू माफी मंगी, "भई, मी हारेआ ते तू जित्तेआ।" नारद गी अहंकार होई, काम गी ते जित्तेआ, पर अहंकार होई। अहंकार सब तू बड्डा शत्रु बंदे दा। बंदे दे शत्रु कोई बाहर थोड़े ना, बंदे दे शत्रु बंदे दे अंदर बैठे। बंदे गी बाहरा कोई दुखी करने आह्ला नहीं है, बंदे गी दुखी करने आह्ले बंदे दे अंदर बैठे। अहंकार होई, आखन लगा, "मेरे बराबर दा ते दुनिया च हून कोई साधु गै नहीं रेहा, मी ते ए क्लास दा साधु होई।" अरे, कोई साधु भी बनेआ ते भगवान दी कृपा कन्नै बनेआ, अपनी केह् बहादरी ऐ महाराज? ओह् ते शिवजी दी कृपा कन्नै तू होया। आखना चाहिदा हा, "धन्यवाद शंकर भगवान दा।" आखन लगा, "ना, मी ते शिवजी कोलू भी अग्गे लंघी।" शिवजी ने ते इत्थे कामदेव गी जलाया हा, क्रोध आया हा शिवजी गी, पर मिगी ते क्रोध भी नहीं आया। मी ते शिवजी कोलू ए क्लास दा साधु। अहंकार होई कि मेरे बराबर दा हून दुनिया च कोई साधु गै नहीं रेहा। शिवजी गी भी गुस्सा आया ते मिगी ते गुस्सा भी नहीं आया। पर एह् नहीं पता भी गुस्सा नहीं आया ते अहंकार ते आई गेदा। ओह् ते सब तों खतरनाक। नारद ने उस्सा मौके मीडिया आह्ले बुलाए, जिन्ने बी मीडिया आह्ले सारे बुलाए, अपना इंटरव्यू दित्ता। ते अज्ज दे बाद च दुनिया च सब तू ए क्लास दा साधु जेह्ड़ा ओह् नारद, अखबारें च छपोई गेआ। एडवर्टाइजमेंट अखबारां, सवेरे नारद दा फोटो अखबारें च आई। नारद ने कामदेव गी जित्ती लेआ, कामदेव गी जित्ती लेआ। जिस अखबार उप्पर पैह्ले पेज उप्पर फोटो नारद दी, मीडिया आह्लें गी चार पैसे देओ, मिंटें च बंदे गी चुक्की ओड़दे रातों रात। भाई, जेह्दे कोल पैसे होङन, ओह् देग ते ओह्दे च कोई आग। ते जेह्ड़ा होआ गै साढ़े जेहा भुक्खड़ दीन, उसी कु'न चुक्कग बचैरे गी? टडेआई टडेआई जेह्ड़े मरी गे 30-30 साल, उ'नेंगी कु'न पुच्छा? इत्थै कोरोना दे बिच महाराज जी ऐवें पैसे देइयै साधु चढ़ी गे दुनिया। गल्ल ते पैसे दी। पैसे कन्नै तुस मशहूरी करी सकदे ओ, पर शांति गी प्राप्त नहीं करी सकदे। शांति भजन कन्नै। नारद ने मशहूरी करी लेई अपनी, भी मेरे कोल बड्डा कोई साधु नहीं। महाराज जी फिर टकाई नहीं लगे। अग्गें खरा भला हा, भजन च मन लगदा हा। जिल्ले थोड़ी जेही मशहूरी होई ते माला गई सुड़की, भजन गया सुड़की। फिर इ'यै हीखी भई जिद्धर जां लोक मेरी वाह वाह करन, लोक मेरे हार पान, लोक मेरी जै जैकार करन। एह् जेह्ड़ी जै जैकार, वाह वाह, एह् बंदे दा भट्ठा बाली ओड़दी। तां ते डरदे मी लोकें कोलू हार निं पुआंदे। मी आखना, "नकली हार पाओ, असली निं पाएओ।" ते मिगी लोक ऐवें आखन, "पांदे बी नकली गै।" धन्यवाद मंगल दा जिन्ने हार पाया मेरा। इ'यै हार हून 9 दिन मेरे गला च पौना। मंगल ने फिर अज्ज सांभियै रक्खी ओड़ना, कल जिसलै में फिर आना, फिर मंगल ने उप्पर पाई ओड़ना। चलो, इक मंगल दे नां दी ताड़ी मारी ओड़ो। नारायण। महाराज जी, सुनो कथा, राम कथा का सना दा मैं तुसें। मत सोचियो कोई अग्गे पिच्छे चली गेई। मैं डोगरी च सना दा, तुसें समझ आई। नारद प्रशंसा दा भुक्खे दा, वाह वाह दा भुक्खे दा चली गेआ कुत्थे? अपने पिता ब्रह्मा कोल, ब्रह्मलोक च। अग्गे पिता गी प्रणाम करदा हा, अग्गे पिता गी पैरे पौना करदा हा, मत्था टेकदा हा, पिता हा। उस दिन नारद ने अपने प्यो गी मत्था नहीं टेकेआ। आखला, "मी ते प्यो कोलू अग्गे लंघी गेआ। प्यो पढ़े दा 12वीं, मी बीएससी करी लेई।" एह् बी लोकें अंदर, केइयें अंदर सोच होंदी भाई, प्यो प्यो होंदा महाराज। पुत्तर जिड्डा मर्जी अफसर बनी जाए, जिन्ने ताड़ी ओह् मां प्यो दे पैरें हत्थ नहीं लाग, अग्गे तरक्की नहीं करी सकदा। नारद अग्गे पिता गी पैरें पौना करदा हा, अज्ज नारद ने पैरें पौना नहीं कीता। नारद सिद्धा जाइयै पिता दे बराबर बेही गेआ। ब्रह्मा जिदे हत्था च चाल। ब्रह्मा गी गुस्सा आया, "पुत्तरा, इन्ने चिरा बाद आया, कोई पैरे पौना नहीं, कोई राम सत्त नहीं।" पिता ने पुच्छेआ, "बच्चू, बड़े चिरा बाद आया, कुत्थै गेदा हा?" आखन लगा, "पिता जी, तूं अखबार नहीं पढ़ी? अमर उजाला नहीं पढ़ेआ? दैनिक जागरण नहीं पढ़ेआ?" उन्नै आखेआ, "यार, मेरे कोल कुत्थै पढ़ने दा टैम, में ते भजन करा दा।" "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "अखबारां दिक्खो, फोटो लग्गे दे मेरे।" पर कैह्दे? आखन लगा, "कामदेव गी जित्ती लेआ।" "पिता जी, तुस नहीं ना जित्तेआ, में जित्ती लेआ।" ब्रह्मा ने आखेआ, "हो, इसी ते अहंकार होई गेआ।" अहंकार पढ़ाई दा बंदा करे ते ओह् बी पागल होई जंदा। मते लोक जेह्ड़े मते पढ़े दे पागल होए। पागल होंदा गै जेह्ड़ा मता पढ़े दा होए, एह् बी दिक्खी लै। मते पढ़े दे पागल होई जंदे। पागल मीनज मां प्यो गी निं बुलांदे, कुसै गी पैरें पौना निं करदे ते पागल निं ऐ? केह् फायदा उं'दी पढ़ाई दा? ब्रह्मा ने आखेआ, "हो, एह् ते अपना भट्ठा बाली आए।" उन्नै आखेआ, "बच्चू, मी तेरा प्यो आं, ते मां प्यो बच्चे दा बुरा निं सोचदे। केह्ड़ा मां प्यो जेह्ड़ा बच्चे दा बुरा सोचग? मी तेरा पिता आं। इ'यां करेआं, मेरे कन्नै सनाया, होर कुसै कन्नै निं सनाया। होर निं कुसै कन्नै गल्ल करेआं।" नारद ने आखेआ, "मेरा प्यो मेरा दोखी करा दा।" बुद्धि भ्रिश्ट होई गेदी ही ना। अड़ेआ, कदें प्यो बी दुख करदा, कदें मां बी दुख करदी कुसा पुत्तरा दा। पर केईं मूर्ख आखदे, "मेरे मां प्यो पागल न।" आखदा, "मेरा प्यो मेरा दोखी करा दा, मेरी तरक्की गी दिक्खियै।" कोई प्यो पुत्तरा दा दुख निं करदा, महाराज। कोई माता पिता बच्चे दा दुख करग? मी निं भाई कुतै समझी सकदा। ते केईं मूर्ख आखदे न, मते पढ़े दे, खरा अस घट्ट पढ़े दे। चलो, मां प्यो दे ते रोज सेवा करा दे न। जे मते पढ़े दे होंदे, खरे अस बी मां प्यो गी नेईं बुलांदे। ते जेह्ड़ा मां प्यो दी सेवा निं करी सकदा, ओह् बंदा आखे भी मी कोई पुन्न करा दा ते पुन्न ढट्ठे खूहा च पवा दा। मी ते समझदा गै निं कि ओह्दा कोई पुन्न होग। नारायण। नारद गी संतोष निं होया। प्यो ने बड़ा सैल समझाया। नारद फिरदा फिरदा चली गेआ शिवजी कोल, कलाश उप्पर। अग्गें शिवजी गी बी मत्था टेकदा हा, गुरु मनदा हा, भगवान मनदा हा, उस दिन शिवजी गी बी निं मत्था टेकेआ। आखला, "शिवजी ते मेरे ख'ल्ल ऐ, मी ते शिवजी दे उप्पर आं।" शिवजी ने कामदेव गी जित्तेआ, पर शिवजी गी क्रोध आया, मी जित्तेआ, मिगी क्रोध निं आया। महाराज जी, जिसलै बंदा गुरु दी गै बराबरी करन लगी पवे, गुरु गी गै अपने बराबर समझन लगी पवे, ते ओह् ते मूर्ख होई गेदा होंदा बंदा। ओह् बंदे दा पतन जरूरी ऐ, ओह् नश्ट होआ दा ऐ, ओह् अग्गें निं बधा दा, समझ ला, अग्गें बधना रुकी गेआ। में दिक्खे, शिवजी गुरु ऐ, गुरु गी समझा दा कि एह् मेरे कोलू घट्ट ऐ, मी एह्दे अग्गें, एह्दे कोलू बड्डी मूर्खता केह् होनी ही नारद च? ते नारद च निं आई। नारद दी प्रसंग असेंगी समझा दा ऐ, मूर्खें गी, ते अस बी कुतै इ'यै ले बनी जाचै। चार जमातां पढ़ियै मां प्यो गी अनपढ़ आखन लगी पौचै, चार जमातां पढ़ियै गुरु दी कदर करना छोड़ी ओड़चै, अस निं कुतै इ'यै ले बेवकूफ होई जाचै। नारायण, नारायण, बचाए विष्णु भगवान। ओह् बचाए ते बचदा ही नेईं। शिव जी ने आखेआ, "आओ नारद जी, कि'यां आना होआ? बड़े चिरा बाद आए।" आखला, "तुसें बी अखबार नेईं पढ़ी दी में?" उन्नै आखेआ, "यार, मेरे कोल अखबार पढ़ने दा कुत्थै टैम, मी ते राम, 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 राम जप्पा दा, केह् गल्ल होई नारद जी?" उन्नै आखेआ, "महाराज जी, कामदेव गी इक तुसें जित्तेआ ते दूआ मी जित्तेआ, पर तुसें गी क्रोध आया, मिगी क्रोध हैन्नी आया, मेरे नंबर थुआढ़े कोलू बद्ध आए।" अच्छा। शंकर बाबा ने आखेआ, "नारद, मेरी बेनती ऐ, मिगी सनाया ई, कुतै विष्णु भगवान गी निं सनाया। ओह्दी माया बड़ा छल बली आई। मिगी डर ही लग्गा दा जेह्ड़ियां तूं गल्लां करा दा। विष्णु भगवान गी जे पुच्छग तां बी निं सनाया। मिगी जेह्ड़ी गल्ल तूं सना दा, एह् विष्णु गी निं सनाया।" आखला, "एह् बी दुख ही करा दा।" प्यो बी दुख करा दा ते गुरु बी दुख करा दा। एह् होंदी बुद्धि भ्रेष्ट। इसी बुद्धि भ्रेष्ट आखदे। एह् होंदी बुद्धि भ्रेष्ट। गुरु कुसा दा दुख करे, तुस दस्सो, गुरु लेई ते सब बराबर होंदे। हून में गोरख नगर आए दा, मेरे लेई तुस सब बराबर। में कदें निं एह् चीज सोची कि एह् अग्गें ऐ ते एह् पिच्छें। मेरे लेई तुस सब इक बराबर। जेह्ड़ा मिगी सद्दग, में ओह्दा, जेह्ड़ा मिगी बलाग, में ओह्दा। गुरु लेई ते सारी संगत इक बराबर ऐ महाराज जी। ओह् गुरु कैह्दा ऐ? जेह्ड़ा भेदभाव करे, ओह् गुरु होई सकदा? मेरे लेई तुस सब इक बराबर, इक जैसे, कोई अंतर नहीं, कोई फर्क नहीं। पैह्ले मिगी एह् दस्सो कि मेरी कथा समझ आवा दी, नेईं आवा दी? हैं? आवा दी ऐ ते तुस बैठे दे ओ, नेईं ते तुस बौंह्दे हे? इन्नी गर्मी दे बिच धुप्पा। इ'यां तुस लग्गी गेदे ओ मेरी कथा पर, जि'यां कुसै डाक्टरा दे टीके पर बंदा लग्गी गेदा होंदा। आखदे नी, "फलाने डाक्टर दी मिगी दवाई लगदी", आखदे नी? इ'यां गै मेरा बी टीका तुसेंगी लगदा होना, होर तुसें समझ निं औनी। नारायण। नारद ने सोचेआ, "एह् बी दुख करा।" सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे पैंदा ਏ, हाय। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ਏ। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। हाय, लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ਏ। सभी बोलिए ताली बड़े भाव से। जब श्याम नाल यारी हो जांदी, जद श्याम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। पैंदी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। गुरुआं दे दरबारे च नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानी आं, अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट त्रास सर्वदा दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। मधुरा पद पावन दुख विनाशे पद का, स्वामी दुख विनाशे पद का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके। ओम जय राधा कृष्ण हरे। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़े वेले मिलूं बंसरी वाले। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे, भगवान सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, भगवान कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। धन मन धन सब है तेरा, स्वामी। स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। भगवान जय जय दीनानाथ हरे। भगवान जय जय राधे श्याम हरे। भगवान जय जय सीताराम हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण हंसने वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। सत्य सनातन धर्म की की जय। बोलो बाबे वाली माता की जय हो। जयकारा माँ शेरावाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। जयकारा रामायण महारानी की। बोलो सच्चे दरबार की। जयकारा माँ बाबे वाली की। बोलो सच्चे दरबार की जय।